बढ़िया खा के देखो मटर ल, ओकर बाद लुहू। ले लेना, का सब्जी लेबे ते? पन्नीर हे के? मटर मीठा खा के देखो, ओकर बाद रेट बताओ। भटराली सेमी 15 रुपये पाव काकी। 30 रुपये 1 किलो में। 1 किलो 30। कौन? गोभी 40 रुपये किलो। खा दो। आधा किलो गोभी ना दीदी। जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज हरे शनिवार अउ हमन पहुंच गेन बाजार अउ पूरा दुकान हमर लग गे हे। मैं अभी आत हों, सिर्फ बैठे हों मालकिन जैसे, मगर दाऊ ह पूरा सब्जी मन ला लगा डरे रिहिस भाई, मैं आंव त। त का का सब्जी हे तेला बता देथों। स्टार्ट पहली आलू से करथन, त आलू हवे, अउ फिर हे सिंगी भांटा, ये मन ह मंडी के हरे भाई। फिर एकर हवे बटराली सेमी अउ बाम्बी सेमी, ये दोनों हमर घर के हरे। अउ जो चेपटी सेमी अउ लाथन ना, ओ ह आज नइ हे, ओ ह घरे में बिक गे हे, त ओ नइ हे। अउ ये हरे गाजर, दाऊ मंडी से लाए हे, मटर हे, फिर गोभी हे, गोभी मंडी से, हाँ, मंडी से लाए हे। ओकर बाद हे टमाटर। टमाटर हमर पास आज दो करेट हवे, एक करेट ए दुलदा हे अउ एक करेट ओकर माड़े हे। अउ फिर हे अदरक हे, मिर्ची हे अउ धनिया मेथी। धनिया मीठा खोल दे। तो संगवारी हो, स्वागत हे मोरो डहन ले आज के हमर गांव बाजार वाला वीडियो में। तो देख सकथव बाजार हा लग गे हे अउ कई झन मन लगावत तक हे भाई अभी। ये हरे हमर गांव के छोटे से बाजार। आज थोड़ा से कम भरा हे, पहली बड़े जन दाऊ? 8-10 झन नहीं आए। अब छोटे नहीं है, अब बड़े होवत। हैं? हाँ, मैं कम भरा हे कहत हूँ, दू चार झन नहीं है। एक तो हमर नया कोचिया नहीं है, अउ इति तेती अउ नहीं है। हाँ। अउ ठीक है, बाजार तो वैसे अब का है, कैसे बिकथे, का है, तेला आप मन ला बताबो बाद में। बने रहो वीडियो के माध्यम से, आप मन ला पता चल जही। एक बार आप मन रेट ला बताहू कि का का भाव मतलब चलत आप मन के डाहन। तो हमन संगवारी हो नया आलू ल 20 रुपया किलो बेचबो। सिंगी भांटा हे 30 रुपया, 40 रुपया किलो, सेमी 15 रुपया पाव, 40 रुपया किलो, जैसे भी बिक जाए भाई। अभी रेट बतात हन आप मन ला, ये शुरुआती रेट हे। तन बाजार आप मन जानत हो कि एके रेट नहीं रहा है। गाजर मैं हा 22 रुपया किलो में लाए हूँ, तो 30 रुपया या 40 रुपया कोशिश करहूँ बेचे के। गाजर अच्छा है वैसे। अउ ओकर बाद का हे, मटर हे, एला 40-50 जैसे भी बेचबो। अउ गोभी हे, इहू ला मैं 30 रुपया किलो में लाए हूँ, तो 40 रुपया भी बेच सकथन। अउ टमाटर 40-50। तो समय के साथ परिवर्तन होवत रही रेट मन में, यही नहीं है कि एक रेट बता दें तो वही रेट रही। काबर कम ज्यादा होवत रही। हाँ, काबर कोई कोई किथे 2 किलो लेबो कम लगा किथे, कोई त आधा किलो का अलग रेट रहिथे, 1 किलो का अलग रेट रहिथे। जैसे भी है समझत हो आप मन, लेवैया हो बेचैया हो त, तो बने रहो हमारे साथ में। तो अभी ग्राहक मन आए चालू हो गए, बोहनी त बहुत देर के हो गए है। 1 किलो गोभी के। 1 किलो गोभी। काबर 50 के लालच करबो ना, गोभी त नहीं बिकय। भले बहुत आहे बाजार में। भले शॉर्ट में मतलब यह करके देल लगी वजन ला थोड़ा हिसाब से, मगर गोभी बहुत आय आज। छोटे वाला चल। चल। अउ जेन हिसाब से सामान लाएन ना हमन, ज़्यादा मेहनत करे नहीं लगे। गोभी देखते देखत बिक जही, मटर थोड़ा से ज़्यादा है, माल अच्छा है। मैं 31 रुपये किलो में लाए हूँ मटर ला, अउ जीजा ला हे 25 रुपये किलो में, तो जीजा ला 40 रुपये किलो बेचे के जगह है। अउ मोर 40 जगह नहीं है बेचे के, मगर जीजा हा थोड़ा से काम बिगाड़ा चिल्ला चिल्ला के। अगर जीजा चिल्ला के नहीं बेची ना 40 रुपये किलो, तो 50 में आराम से बिक जाई मोर। अब ओखर जगह है तो बेचत है, कोई बात नहीं, बेचन दे। बढ़िया खा के देखो मटर ल, ओकर बाद लुहू। ले लेना, का सब्जी लेबे ते? हैं? टमाटर लेके जा 40 हे। का? बटर भैया हमर 50 हे। बटर 50। मीठा गारंटी है, खा के देखो, महंगा में फंसे। का दे? हाँ। हैं? हाव, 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 हाव। खाएच के लेके। नहीं ला है। टमाटर 40। और कम करो। फॉलो, कमेंट, सब्सक्राइब सब किए, कम करो। हो गया, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम। ए दे। आओ दे। शेयर भी करो। टमाटर 40। अच्छा, मटर 50 बेचत हन भैया। मीठा गारंटी हे। माइक लगे हे। का हे, सिरा गे भांटा मन? का का निकला? 15 रुपया पाव काकी। अब डाउन हो गे ना? ओ वाले नहीं हे दीदी, एकरे मन घर सब खावत हे मन अभी। टमाटर, टमाटर नहीं लगाव जी? गोभी 40। 10 के का दे? हाँ। एमे नहीं हे देसी वाला में। उती जाए के जरूरत हे का रहिस? का दाम? एक पाव मिर्चा, 20 के। तोला 1 किलो। अउ? चल, हो गया। 1 किलो गोभी। गाजर 1 किलो 30, आधा किलो 20। अउ? का का इन्होंने 1 किलो हे? हाँ, आधा किलो, 1 किलो लेना बढ़िया हे। चल, 30 आधा। अउ 20, झिल्ली में डालो 50, एला। 60, झिल्ली में दो एला। 70, 5, 75। गोभी 40 रुपया किलो। का दम? आधा किलो गोभी ना दीदी। 80 काट ना ओखर। ए दीदी के? अउ कहीं ली छुती? हाँ। हाँ, 80 काट। पन्नी हे के? मटर मीठा खा के देखो, ओकर बाद रेट बताओ। 40 से भी 15 रुपये पाव काटी। 30 रुपये 1 किलो में। 1 किलो 30। कौन 10 की मिर्च? खाओ ना, खाओ ना, खाओ ना, खाओ ना, खाओ ना। 50 रुपये किलो। बटराली दे। 25 के आधा, 1 किलो 50। नहीं हे, नहीं हे, एक नंबर काकी। सही, बीजा कोनो में से नहीं हे वाला बात नहीं हे, बीजा हवे एमे। होय हे, अउ अभी सब्जी मन ला ना सस्ता करे के टाइम हो गे, काबर कि वही रेट में रखबे ना तो बहुत कम हे कि दिक्कत होही। अउ शुरू से भी हमन कम मार्जिन में बेचत हन। 40 रुपये। तो आप मन ला बता देथंव, टमाटर ला 40 रुपये बेचत हन। 770 रुपये करेट के टमाटर हे। अउ भरती कहिबे त 21-22 किलो भरती रहिसे। एमे अगर 40 में बिकही ना, सिर्फ हमर पैसा बनही। गोभी 30 रुपये किलो में लाए हंव, अउ एला बेचत हंव 40 रुपये किलो। गोभी ला 40 बेचत हंव, उहू में 1 किलो में अगर आप मन सोचहू 30 में ले हे त 40 रुपये मतलब बेचत हे, 10 रुपये मिलही, उहू ना बहुत गलत बात, बहुत झुकाव वगैरह जाथे। 20 किलो गोभी में ना 18 किलो गोभी पैसा बनही। मटर ला 50 रुपये किलो, 40 रुपये किलो बेचत हन। गाजर हा 22 रुपये किलो में लायन अउ हम 30 रुपये बेचत हन। त इहू कुहू कि आप मन ह कि 8 रुपये किलो पीछे मिलत हे, कुहू त उहू थोड़ा गलत बात हे, मतलब मार्जिन कम हे भाई। सेमी ल अब 40 रुपये किलो बेचत हन घर के, अउ कई झन ला 40-50 करके बेचे हन, भांटा ल 20 बेचत हन, आलू ल 20 बेचत हन। तो अइसन हे संगवारी हो हमर गांव के बाजार। अभी एक परत अच्छा खासा भीड़ रहिस हे, अउ ये ह ए पार हे भाई, पहिली ए पार नहीं लगत रहिस हे, अउ अच्छा खासा यूट्यूबर लग गे हे। अउ अभी कहिबे त सबके सब्जी मन ह थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा बचे। ए दीदी। काखरो कहिबे त आलू गद्दम बिक गे हे, कहिबे त नहीं बिके हे, सबके बचे हे। कतना कर देबो? अउ हमर गांव बाजार में आप मन के वापिस से स्वागत हे भाई। तो स्टैंड में लगा देथन, ग्राहक मन एक्का दुक्का आवत हे, थोड़ा थोड़ा बचे। टमाटर तो पूरा नहीं बिक पावय, मगर मटर वगैरह ला 50 रुपया बेच के मीठा हे, मीठा हे कहिके बेचत हे। मटर 40, 50 बेचत रहेन, अभी 40 करेन। सेमी बस ना? ए दे। हाँ, एक नहीं, कई ठो खा ले। गोभी 40, गोभी 40। 1 किलो 40। 40। हाँ, ये दे देख सकथो सामान के हाल चाल ला। भांटा तो खैर बिक जतिस, कारण ये कि ये ऐसे रहिथे ना, दू नंबर टेड़गा मेड़गा नान नान ला तोड़ के सब डाल देथे, तो बचे हे वो। अइला भी गे, वो 2-3 दिन के भांटा हे। कतना का दे? सेमी थोड़ा बचे, गाजर बिक गे, मटर बिक गे। का? 1 किलो बरबट्टी दे छोटी ला। चल, ए दे काका। बरबट्टी लाबे संगवारी हो, धरे रही जबे, बिके नहीं, ओखर सेती मैं मंडी लेगथंव, बरबट्टी लाओ साहब। तो अभी तो कुछ नहीं हे दे, थोड़ा थोड़ा बचे हे, त अभी सिरवाथन एला, फिर ओखर बाद जाबो। आलू ला आज 20 रुपये किलो बेचेन, त थोड़ा बने बिके हे। नियम अनुसार टाइम हो गे बाजार समाप्त होए के हमर गांव के, काबर कि 6 बज गे हे। अउ मैं हा गाड़ी वगैरह पैक करत रहेंव भाई, अउ भूरी हा एहे ला हे दे, तेला खावत रहेंव, अउ इती बर आलू पैक करत भूरी। बाकी हमर सब सामान बिक गे हे, भांटा 2 किलो बचे हे अउ आलू ह थोड़ा से बचे हे ज़्यादा, 10 किलो के आसपास, तो वही ला पैक करत हे। बटर नहीं है भैया। अउ जीजा के तको गिनती चालू, गिनती चालू हे का? गाजर पैक करत हूँ। ठीक, ठीक, ठीक। गाजर पैक करत हे। अउ सुना गा। हाँ, ठीक है भैया, ये देख, थोड़ा थोड़ा ला रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। बचे हैं। हाँ, हाँ। थोड़ा थोड़ा सेमी अउ भाटा बचे हैं। थोड़ा थोड़ा बचे। हाँ, हाँ। पत्ता गोभी ज़्यादा बचे का गा? नहीं बिकिस ना बंदी, बाकी सब ठीक रहिस हे। एक जन ला थोक में दे दिस संगवारी हो, 10 किलो सेमी अउ 4 या 5 किलो भांटा। तो 7 किलो भांटा, तो उही मोह निपट गे जीजा, नहीं तो बच जाती ज़्यादा। तोला कुछ किना हे? त ठीक हे, आज के वीडियो कैसे लगिस हे? नया कोचिया हा नहीं हे, काबर नया हे, न्यू ईयर मना हाँ, नया साल मनायल गे हे उज्जैन। तो अगले बाजार में देखहू आप मन नया कोचिया ला। तो चलथन संगवारी हो, वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।